हेलो साईं, मुझे सामू वेठल मुझे भाइर मुझे भेनरूं सभिनी के अस्सलाम वालेकुम या आलिम। अज साईं हसन शाह साईं जेके मुझे लफ़्ज़ ॻाल्हाया एतिरो लहणा कोन थो। साईं जो महिरबानियूं, ये साईं जो मोहब्बतूं आहिनि, मोहब्बतनि जो इज़हार आहे साईं जो। ऐं ये असांजो जेको अॼु शो आहे अभी सनम मारवी वेलफेयर ट्रस्ट की तरफा थे पियो। सच पुछो तो ही असां सभिनी जी खुशनसीबी है जो असां वटि अहिड़ा मोतबर माण्हू जेके दिलनि में एहसास रखन था कंहिं ॿिए जे लाइ, ये उन्हीं जो हिकिड़ो नतीजो आहे जो असां सभई वेठा आहियूं, गॾु थिया आहियूं। ऐं हाणे आउं सभिनी साम्हूं वेठल महिमाननि खां इजाज़त वठंदुसि। जहिड़ो बि हाल अज साईं हसन शाह पुछे पियो त इहो सांवलड़ वारो जेको राज़ आहे इहो छा आहे। सो इन करे मुंहिंजी दिलि चए थी त अदा सुधीर भी इहा ॻाल्हि करे पियो त मां इहो ई कलाम तव्हां सभिनी खे ॿुधायां। इन साईं मनान साईं महिरबानी। पिरी वया परदेस ते हो वया पखिन वाहेरा हो आखिर आखेरा लगल रहा तुझे नीह जा। सजन तू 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 सजन तू न छड़े जमा जिया तुझे आसरे सभई सपारू सूरजूं हिक लहज़े मंझ लटे ओ दोस्त ना दिल मटे जितो मुल्क मटो ता घोरियो ओ सांवलड़ा हो ॾाढा दुखड़ा दिनई सांवलड़ा तुझा सूर सीने सांझो वता ॾाढा दुखड़ा दिनई ओ सांवलड़ा ओ ॾाढा दुखड़ा दिनई
तो सान कोई गैर हुयो तोखे चोरियो अजल ओ सावरा ओ तोखे चोरियो अजल सावरा तुझा सूर सीने में साझो बता ॾाढा दुखड़ा दिनी ओ सावरा ओ ॾाढा दुखड़ा दिनी सावरा तुझा सूर सीने में साझो बता ॾाढा दुखड़ा दिनी दुखड़ा दिन